संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ संगवारी हो। तो मैं ह आज के ब्लॉग ला शाम से शुरू करे हव, मतलब कि रोज करत हव। अउ मैं ह संगवारी हो आज एक ठो चीज़ बताने वाला हव, तो ओकर लिए वीडियो में आप मन ह बने रहो। वैसे भी थंबनेल ला देख के जान रहे हो कि मैं का बताने वाला हूँ, तो मैं ह आगे वो चीज़ के बारे में बताहूँ संगवारी हो। अउ मैं ह राजिम कब आवत हूँ, ये ला बताहूँ ये वाली वीडियो में। तो चलो ब्लॉग में बने रहो, मिलथन थोड़ी देर बाद। संगवारी हो, मैं किचन में आ चुके हव। मैं बनावत हव खाना, त खाना में बनत हे सब्जी। ये हरा प्याज के भाजी इतना सुंदर लागथे संगवारी, एकदम टेस्टी लागथे, एकदम अच्छा लागथे मोला। अउ मैं ह चावल वावल भी रख चुके हव। अउ संगवारी हो, पति देव लाए गुपचुप। त वो जानत हे डाइटिंग में, तब भी सब गुपचुप लाए संगवारी हो, काबर कि मैं ओकर से नाराज हव। वीडियो में पहली बार बतात हव, नाराज हव कहिके, ओकर से नाराज हव संगवारी हो। त ओ मोला मनाए बर गुपचुप लाए हे। अउ जिन जगह बाजार जाथे, ओ वाले बाजार से ओ कभी गुपचुप नहीं लावय, काबर कि ओकर गुपचुप ह अइसना वाला रहिथे, रेडीमेड वाला, तो फिर मुंह में लग जाथे। तो तब भी सोहा लाए संगवारी हो, एक महीना हो गए नहीं खाए, अउ ओला मनाना इसी के लाए हे गुपचुप ला। तो अच्छा हे भाई, इसने मनाना चाहिए, लेकिन उम्मीद भी नहीं करना चाहिए संगवारी हो, इसने मनावा है इसे के। तहान खुद हमी वाला दुख होथे कि उम्मीद करे रहिबे, तहान नहीं कुछ हुआ, तहान दुखी लागथे तेकर नाम से। तो ला हेबे, अब देखत हव खात हव कि नहीं, काबर कि मैं तो डाइट में हव, तो अभी नहीं खाता हूँ मैं, बाद में खाऊँ। अउ खैर राजिम जाहूँ त वहाँ तो खाऊँ, सब खाऊँ, सब खाऊँ, तो करियो। कभी कभी खा लेना चाहिए ना, तेकर नाम से। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहा आप मन, हाँ। तो देख सकत हो संगवारी हो, श्रेया काय करत हे। अउ जय जोहार संगवारी हो, भुला गे रहे। तेरे तो मैं लाए हव कठिया बाजार के मनाए बर। गुपचुप। मनाए बर। मनाए बर। बनाए बर, हाँ। अब बनही गुपचुप। माँ बुलाए। माँ भी आही। तो संगवारी हो, मैं हा आ चुके हूँ कुरिया में, अउ मैं हा आप मन ला बताने वाला हूँ कि घर में लिक्विड सिंदूर कैसे बना सकथे संगवारी हो। तो फिर मैं हा एला कोई यूट्यूब या फिर ककरो जगह से सुने या देखे नहीं हूँ, मैं खुद एक्सपेरिमेंट टाइप से करके देखे हूँ। मोर सिंदूर है ना, लिक्विड वाले हा सिरा गे रहिस हे, तो फिर मैं हा सोचत रहे हूँ कैसे करव, कैसे करव, ऐसे करके। खैर, ओला भी लगात हूँ। तो फिर ऐसे सोचत रहे हूँ, ओकर बाद आइडिया ऐसे कि ये वाला एलोवेरा जेल ह रखाए रहिस हे संगवारी हो, अउ एला ना नहीं लगावन हमन ला, मोला खासकर सूट नहीं करे, अउ पतिदेव मोरे बर लाए रहिस हे, त फिर सूट नहीं करे त का करना हे, खराब हो जाही, ऐसे कहिके सोचत रहे हूँ। त एकदम से आइडिया ऐसे कि हमन हा एकर से लिक्विड सिंदूर बना सकथन। तो फिर चलो संगवारी हो, कैसे बनाथन तेला देखथन, अउ सूखे वाला लिक्विड सिंदूर ला कैसे गीला करना है, एला भी बताहूँ। तो सबसे पहले कैसे लिक्विड सिंदूर बनाना है घर में ही आसान तरीका से, एला देखथन। तो संगवारी हो, ये हरे मोर लिक्विड सिंदूर। तो फिर ये हरे एलेटिन के हरे, अउ ये ह अभी सिरावत हे, मतलब थोड़ा से हेबे एमा, तो फिर मैं बना देथव संगवारी हो। अउ ऐसे भी रहिस हे मोर दिमाग में कि ये जो डस्ट वाले सिंदूर रहिथे, ओला तो हमन ला उपयोग करना है, मोला मतलब कि उपयोग करना है। तो ऐसे कैसे करव, ऐसे करके तहान वैसने आइडिया ऐसे कि लिक्विड ही सिंदूर बना के ओला लगा सकथन ऐसे करके। तो फिर मोर करा ये सिंदूर हे संगवारी हो, तो एला निकालथन। तो कैमरा ला नीचे कर देथन संगवारी हो, एदे। त एकर बर हमला चाहिए एक पेपर, अउ हमला जेन लिक्विड सिंदूर के ढक्कन रहिथे, डिब्बा रहिथे, वो चाहिए, अउ हमला चाहिए एलोवेरा जेल संगवारी हो। तो फिर एला हमन ह करबो, सबसे पहली हमन ह एमा डालबो एला, ऐसे आसानी से चल देथे एहा। ऐसे करके भरे ले लागी संगवारी हो एला, ऐसे, ऐसे, तब अंदर जाही एहा। घमा चल देथे। तो संगवारी हो, कुछ इसी प्रकार से एलोवेरा जेल ला भरना हेबे। जतना कन बनाना चाहत हो, ओतना कन आप मन हा येला कर सकत हो। अउ अलग से कटोरी वटोरी में करके भी, दोनों ला मिक्स करके भी भर सकत हो, लेकिन मैं आसानी करके इसने ही भर देत हूँ। ओकर बाद मोर एलोवेरा जेल भरा गे, जितना मैं चाहत रहूँ ओतना। ओकर बाद एमा डालत हूँ सिंदूर संगवारी हो, तो फिर कुछ ऐसे ही डालत हूँ। अउ मैं ह ना आधा ही बनात हूँ, काबर कि अगर फुल करहूँ ना, तो फिर पूरा ऐसे बाहर निकले ले धर लेथे, तेकर नाम से मैं आधा बना देत हूँ संगवारी हो। तो ये दे थोड़ा सा कम वम पड़िस हे जेल ह, तो अउ डाले हूँ। अउ ये ला वैसने करना है। ओकर बाद जैसे बाहर निकलही ना, तेला हाथ में करके इसे रपोट रपोट के डालते रहना है। देख सकत हो, थोड़ा से मेहनत के काम है, बाकी बहुत अच्छा बन के तैयार होथे संगवारी हो। अउ जैसे कि सुखा गे रहिथे ना, जैसे लिक्विड सिंदूर मन ह, तो ओमे आप मन ह एलोवेरा जेल ला डाल सकथव अउ अइसने ही बना सकथव। पानी नहीं डालना रहे, काबर कि ओमा खराब हो जथे, तेकर नाम से एलोवेरा जेल ला डाल सकथव संगवारी हो। मैं तो वैसे भी उपयोग करत आवत हव, पहली बार नहीं बनाए हव एला। तो देख सकत हो संगवारी हो, अउ कौन कौन बनाने वाला है, कमेंट करके जरूर से बताहू, अउ कौन कौन हा बना चुके है इसने, तेनो ला बताहू संगवारी हो, मोर करा शेयर करहू, ठीक है। तो ये जगह मैं हा चेक करत हव संगवारी हो कि ये वाला हा सूखे कि नहीं कि, लेकिन गाढ़ा हो गे रहिसे, त थोड़ा से बस डाले हव एमा, अउ ये देख सकत हव। तो संगवारी हो, देख सकत हो, बन गे मस्त लिक्विड सिंदूर घर में ही, बस बहुत कम खर्चा से। तो संगवारी हो, वैसे भी तो बहुत झन के घर में ये सब चीज़ रहिथे अच्छे, तो आप मन आसानी से बना सकत हो। अउ अच्छा संगवारी हो, अउ ना एला तो वैसे भी बाल अउ चेहरा में यूज़ कर सकथस, तो कोई दिक्कत की बात नहीं है। तो कोई, क्या बोलथे, कोई साइड इफेक्ट हो जाए, इस वाले बात ही नहीं संगवारी हो, ये कुछ नहीं हुआ है, अच्छा है। और मैं खुद 2-3 महीना हो गए लगात हूँ ऐसने ही बना बना के, तो अच्छा है, थोड़ा से मेहनत है 2-4 मिनट के, बाकी बहुत अच्छा है संगवारी हो। ये दे आप मन देखे अच्छा हो, ये दे दे वाला हा, ये बनाए वाला हरे, अउ ये वाला हा तो ले हव तेने वाला हरे। अउ क्या बोलथे, सुखा गे रहिसे तो थोड़ा से, मतलब एकदम पूरा नहीं सुखा रहिस, गाढ़ा हो गे रहिसे, तो फिर एमा थोड़ा से एलोवेरा जेल लगाए हव। अउ ये जेन गाढ़ा वाला रहिस तेन हरे संगवारी हो, ये दे तो कितना अच्छा बने हे, देख सकत हव ये दे। तो अच्छा संगवारी, कैसे लागिस ये वीडियो ह, कमेंट करके जरूर से बताओ। तो चलो मिलते हैं थोड़ा देर बाद। तो संगवारी हो, अब आथे राजिम मेला के बारी, तो कब जाबो? तो हमन ह फाइनल हो गए संगवारी हो, आज तो हमन ह जाबो। ए बताही, कब जाबो? संडे। 3 तारीख। संडे जाबो संगवारी हो। 3 तारीख के जाबो संगवारी हो, हमन 3 तारीख के। तो मिलथन, कौन कौन आवत हो कमेंट करके जरूर से बताओ। तेकर बाद मिलबो संगवारी हो। कैसे? हाँ। राजिम में मिलथन। काते शिवरी नारायण भी जाबो काते। कब तक रही हूँ मेला, कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो आप मन हा। मैं तो कभी नहीं गया, कब्बो नहीं गया। ते गए हस का? कहाँ? शिवरी नारायण के मेला। हाँ, हो गया, बहुत दिन हो गया। हाँ। तो चला संगवारी, वीडियो के समाप्त करत हूँ मैं यहाँ, अउ कमेंट होई तेला मैं पढ़ दूँ। तो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो सबसे पहला कमेंट है गीतू वर्मा के, बहुत सुंदर लगा वीडियो, बहुत बहुत धन्यवाद। रेनू महोबिया कहाथे नाइस वीडियो, धन्यवाद। अन्नू निषाद कहाथे नाइस वीडियो, मैं तुम्हर घर जाहूँ बोलथौं, लेकिन मैं कैसे जाऊँ कहिके नइ जाऊँ, ते तो मोला जानत नइ हस, तेकर सेती नइ जाऊँ। तो आप तो जानथव ना मोला, भले मैं नइ जानव, लेकिन जब आबे मोर घर त मैं जान डरहूँ, तो जरूर आबे, ठीक है। शशि शर्मा कहाथे नाइस रेसिपी, धन्यवाद। तामेश्वर साहू कहाथे धन्यवाद बहिनी बताए बर। व्लॉगर साहू अनुराग कहाथे मलाई चाय, वाव गजब टेस्ट है, धन्यवाद। संदीप वर्मा कहाथे करेला ज़्यादा कड़वा नहीं है इसीलिए है। अच्छा, लक्ष्मी वर्मा कहाथे नाइस वीडियो, धन्यवाद लक्ष्मी वर्मा। मेरे को अब टाइम नहीं मिलता है दीदी, घर का काम। तो सही बात हरे, समय के हिसाब से चले लगथे, कभी टाइम मिलथे कभी नहीं मिले, जब मिलही तब देख लो वीडियो ला, और पूरा पूरा वीडियो ला देखो संगवारी हो आप मन। और वही कहाथे, और मेरी छोटी सी गुड़िया है, इस कारण से आपका व्लॉग नहीं देख पाती हूँ, तो कोई बात नहीं, जब बड़े हो जाही तब देख लूँ, और जब टाइम मिले तब देख लूँ। वही कहते, मेरी बेटी हुई है अक्टूबर में, गई थी मल्दी, आई थी लता भाभी मिलने के लिए। अच्छा, तो एक एडिट खा सुपर दीदी, धन्यवाद। ज्योति सीजी व्लॉग कहत, हाँ, ज़्यादा देर तक भुने ले कड़वा नहीं लगे। तो संगवारी हो, एक झन ह ज़्यादा देर तक भुने ले कड़वा नहीं लगे कहत, एक झन ह करेला ही करू नहीं है कहत। बताओ आप मन ह कमेंट करके कि सही कौन से हरय, दोनों अलग-अलग आंसर है। लेकिन मोला अइसे लगथे ज़्यादा टाइम तक भुने हो तेकर नाम से करू करेला नहीं लगिस, करेला करू नहीं लगिस हे। तो चलो संगवारी, जगह समाप्त करत हव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।